किसान वाणी प्रोग्राम दे इस भाग दे प्रायोजक न कृषि ते किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार। कोरोना वायरस के खतरे से बचते हुए रबी की फसल की बिक्री, सरकारी खरीद, नई फसल की जुताई और बुआई सुरक्षित हो सकती है, अगर हम लगातार हाथों को साबुन और साफ पानी से नियमित अंतराल पर धोते रहें। नाक और मुंह को मास्क, गमछे या कपड़े से ढक कर रखें। आंख, कान, नाक और मुंह ना छुएं। आपस में 1 से 2 मीटर की दूरी बनाए रखें। इस समय केंद्र सरकार और राज्य सरकारें मिलकर प्रयास कर रही हैं कि किसानों को कम से कम दिक्कत हो। खेत की एक पट्टी पर एक-एक श्रमिक ही काम करें। फसल को छोटे-छोटे ढेरों में इकट्ठा करें। हर ढेर पर एक या दो श्रमिक ही काम करें। हाथ के औजारों को दिन में तीन बार साबुन और पानी से धोएं। एक दूसरे के साथ औजारों की अदला-बदली न करें। खाने-पीने के अपने बर्तनों का इस्तेमाल करें, एक दूसरे के बर्तन प्रयोग न करें। हर रोज धुले हुए साफ कपड़े पहनें। श्रमिकों के शौचालयों और हाथ धोने की जगह की ठीक से सफाई जरूरी है। थ्रेशिंग के दौरान भी इन सभी बातों का ध्यान रखें। जहां थ्रेशिंग का काम चल रहा हो, उसके आसपास थूकें नहीं। फसल के दाने मिट्टी या जमीन के संपर्क में न आएं। फसल उत्पाद को घर में रखने से पहले 48 घंटे तक धूप में रखें। कंबाइन, हार्वेस्टर, थ्रेशर, जुताई और बुआई की मशीनों को इस्तेमाल से पहले साफ करना और संक्रमण मुक्त करना जरूरी है। मशीनों के इस्तेमाल से पहले और इस्तेमाल के बाद हाथ साबुन से साफ करें। वाहनों, बोरियों, थैलियों और पैकिंग के दूसरे सामान की साफ सफाई पर भी खास ध्यान रखें और संक्रमण मुक्त रखें। फसल को वाहनों में चढ़ाना हो, बिक्री केंद्र तक पहुंचाना हो, बिक्री और खरीद के दौरान और नई फसल की जुताई तथा बुआई के समय साफ हाथ, मास्क का इस्तेमाल और एक दूसरे से 4 से 6 फुट की दूरी जरूरी है। खरीद केंद्र पर आने से पहले श्रमिकों की जांच। खरीद केंद्र पर भीड़ ना हो, इसलिए पंजीकृत किसानों को वाहनों के अनुमति पत्र के साथ एसएमएस के जरिए निश्चित समय पर बारी-बारी से बुलाया जाए। गोदामों पर खरीदी हुई फसल को लेने में शीघ्रता करें, ताकि श्रमिकों को रुकना ना पड़े। कोरोना के खतरे से बचाव और अधिक जानकारी के लिए आरोग्य सेतु ऐप डाउनलोड करें। देश में खाद्य सुरक्षा के ये सिपाही भोजन की निरंतर उपलब्धता को सुनिश्चित करते हैं। इसलिए किसान स्वस्थ रहे, तभी हम कोरोना वायरस से जीत पाएंगे, आगे बढ़ पाएंगे। किसान सबल, देश प्रबल। कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार द्वारा जनहित में जारी। सभनें सुनने आह्लें गी रोशन पासेआ जै हिंद जी। जिमींदार भ्राओ, राही बाही दे कम्मै दे कन्नै कन्नै गै असें सोह्गा रौह्ना लोड़दा कि साढ़े आलै दुआलै केह् किश होआ करदा। फ्ही साढ़ी जेह्ड़ी इक जिम्मेदारी होऐ अपने ग्रां आह्ले पासै, पंचैत आह्ले पासै, अपने देशै आह्ले पासै, असें ओह्दे आह्ले पासै बी पूरा ध्यान देने दी लोड़ होंदी ऐ। जि'यां कि अजकल अस दिक्खा करने आं कि असें सभनें गी कोविड-19 नांऽ दा जेह्ड़ा इक संक्रमण ऐ, ओह्दा सामना असेंगी करना पवा 'रदा। एह् कोरोना महामारी जेह्ड़ी ऐ, ओह् चला 'रदी ऐ। पैह्ले अस लाकडाउन च हे और फ्ही बल्ले-बल्ले एह् मसूस कीता गेआ, लाकडाउन ऐ जेह्ड़ा, ओह्दे च ढिल्ल होनी लोड़दी। हून फ्ही देश भरै च गै ढिल्ल जेह्ड़ी ऐ, ओह् दित्ती जा करदी ऐ। पर ढिल्ल देने दा, जिमींदार भ्राओ, एह् मतलब बिल्कुल बी निं ऐ कि अस जेह्ड़े कायदे कनून मन्नै करदे हे, जेह्ड़े नियम अस अपना करदे हे, उं'दे च ढिल्ल ऐ। ढिल्ल कम्मकाज आस्तै ऐ, तुसें अपना कम्मकाज करना, ओह्दे आस्तै तुसें गी इजाजत ऐ, पर जेह्ड़ियां इक बंदिशां असें अपने आप उप्पर लाई दियां हियां, ते जेल्लै घरा बाह्र निकलना, तां बड़ा जरूरी ऐ कि मास्क साढ़े मूंहां पर होना लोड़दा। फ्ही ओह्दे बाद हैंड सैनिटाइजेशन दा असें ध्यान रक्खना, जिसी हैंड हाइजीन बी आखदे। और फ्ही इक सोशल डिस्टेंसिंग, कोई बी कम्म काज असें करना तां इक सुरक्षित छिंडा आपे बिच्चें रक्खना। राई बाई दा बी अस कम्म करै 'रदे होचै और अपने गै घरै दे सदस्य बी होन कम्म करै 'रदे, तां बी कोशिश करनी कि आपे बिच्चें इक सुरक्षित छिंडा जेह्ड़ा ओह् अस रखचै। और हून जि'यां साढ़े राई बाई दे कम्मै च खरीफ दियें फसलें दी गल्ल करचै तां ओह्दे च मुंजी बी असें लानी, मक्कै दी ताल गोड्डी बी असें करनी, सब्जियां जेह्ड़ियां लाई दियां उं'दी बी दिक्खभाल करनी, उं'दी बी ताल गोड्डी करनी, कुतै बेल्ले सिर हैल देना, दालीं आह्लियें फसलें दी बी दिक्खभाल करनी। तां आखने दा मतलब इ'यै जिमींदार भ्राओ कि कम्म काज न जेह्ड़े ओह् चलदे रौह्ने न, पर इक सुरक्षा जेह्ड़ी ऐ ओह्दे आह्ले पासै असें पूरा पूरा ध्यान देना। और कम्मै काजै आस्तै बाह्र बी जाचै तां उत्थै बी प्रापर सुरक्षित छिंडा और जेह्ड़े नियम कायदे बनाए गेदे न उं'दे पर पूरा पूरा ध्यान देना। खाने पीने आह्लियां चीजां बी अगर अस बजारा दा कुतै खरीदी आनचै, उं'दी बी सफाई ऐ जेह्ड़ी ओह् शैल चाल्ली कन्नै करनी। आपूं बी तुस जिसलै कम्म काज करियै घर परतोंदे ओ तां उसलै बी जेह्ड़े सुरक्षा दे नियम न उं'दा पूरा ध्यान रक्खना, अपने हत्थें दी सफाई पूरी चाल्ली कन्नै करनी। तां आखने दा मतलब इ'यै जिमींदार भ्राओ कि राई बाई दे कम्मै दे कन्नै कन्नै गै एह् बी उन्ना गै जरूरी ऐ कि अस अपनी सुरक्षा आह्ले पासै पूरा ध्यान देचै। जेह्ड़ा माल बच्छा असें रक्खे दा, अस ओह्दे आह्ले पासै बी पूरा पूरा ध्यान देचै। और माल बच्छे दी जि'यां गल्ल चली तां बरसांती च अस दिक्खने आं कि मतियां हारियां बमारियां न जेह्ड़ियां ओह् साढ़े माल बच्छे गी होई जंदियां, भाएं गोका माल ऐ, भाएं मेरू ऐ, जां दूए जेह्ड़े बी जानवर असें घरें च रक्खे दे। और मोखर रोग इक बड़ा टकोह्दा रोग ऐ और एह् ऐसी बमारी ऐ जेह्ड़ी इक पशुऐ गी अगर होऐ तां फ्ही दूए जेह्ड़े कन्नै बज्झे दे होन उस खुरली पर, उ'नेंगी बी होने दा अंदेशा होई जंदा ऐ। इस सरबंधै च असें थुहानूं अज्ज जानकारी देनी ऐ। असें गल्लबात कीती दी ऐ डाक्टर हर्ष कुमार शर्मा हुंदे कन्नै। पर इ'यां करचै, पैह्ले इक बार सनोआचै तुसेंगी गुलाम मोहम्मद ते उं'दे साथियें दी आवाज़ै च, और एह् बार ऐ आज़ाद हिंदुस्तान दे पैह्ले महावीर चक्र विजेता ब्रिगेडियर राजेंद्र सिंह हुंदे बारे च। आओ सुनचै बार। राजेंद्र सिंह ने उस्सै बेल्लै कीती तुर्त चढ़ाई। राजेंद्र सिंह ने उस्सै बेल्लै कीती तुर्त चढ़ाई। बिच पूड़ी दे दुश्मन कन्नै कीती शुरू लड़ाई। ए बिच उड़ी दे दुश्मन कन्नै कीती शुरू लड़ाई। दिक्खी फौज कोवाली नस्सन दित्ती धुम मचाई। दिक्खी फौज कोवाली नस्सन दित्ती धुम मचाई। खूनै कन्नै धरती रंगी ढेर लाशें दे लाए। ओ खूनै कन्नै धरती रंगी ढेर लाशें दे लाए। उड़ी जाई लड़े बहादुर दुश्मन रोके जाए। ओ उड़ी जाई लड़े बहादुर दुश्मन रोके जाए। शेर राजिंदर सोहना लड़ेआ कन्नै 100 सपाए। ओ शेर राजिंदर सोहना लड़ेआ कन्नै 100 सपाए। दूआ मोर्चा उड़ी बद्धा पुल भी दित्ता ढुआए। हुन दूआ मोर्चा उड़ी बद्धा पुल भी दित्ता ढुआए। भूंज दी गड्डियें बधदा दुश्मन पैदल कीता जाए। ओ भूंज दी गड्डियें बधदा दुश्मन पैदल कीता जाए। बरखा वांगर गोली चलदी सोच मनै विच आई। बरखा वांगर गोली चलदी सोच मनै विच आई। हुकमे धर्मे बधदे सारे इक्कै गल्ल सनाई। ए हुकमे धर्मे बधदे सारे इक्कै गल्ल सनाई। मरने दा हुन गम नेईं कोई, लेई कश्मीर बचाई। ए मरने दा प्राण। इस देसै दी खातर जेह्ड़ा तज्जी गेआ प्राण। निक्की नेही असें सुनाई रणबांके दी क्हानी। निक्की नेही असें सुनाई रणबांके दी क्हानी। भुल्ली सकदा नेईं इतिहास रजिंदर दी कुर्बानी। भुल्ली सकदा नेईं इतिहास रजिंदर दी कुर्बानी। इं'दे मगरा भारती सैना बिच कश्मीरा आई। इं'दे मगरा भारती सैना बिच कश्मीरा आई। पाकिस्तानै कन्नै जि'नें कीती खूब लड़ाई। पाकिस्तानै कन्नै जि'नें कीती खूब लड़ाई। राजिंदर सिंह ने देसै पिच्छे अपनी जान लुटाई। राजिंदर सिंह ने देसै पिच्छे अपनी जान लुटाई। जम्मू ते कश्मीर रियासत लेइयै जि'नें बचाई। जम्मू ते कश्मीर रियासत लेइयै जि'नें बचाई। साढ़े उप्पर कर्जा उं'दा पौंदा असें चुकाना। ओ साढ़े उप्पर कर्जा उं'दा पौंदा असें चुकाना। साल्लै पिच्छों इक दिहाड़ी इं'दा दिन मनाना। ओ साल्लै पिच्छों इक दिहाड़ी इं'दा दिन मनाना। जी, बार तुसें सुनी ब्रिगेडियर राजेंद्र सिंह, जम्मू दी धरती दे सपुत्र, जिला सांबा, ग्रां इं'दा बगूना, और अस सब्भै शैल चाल्ली जानने आं कि कि'यां उ'नें अपने जम्मू कश्मीर दी राक्खी आस्तै, अपने देश दी राक्खी आस्तै अपने जीवन दा बलिदान दित्ता। ते जि'यां असें पैह्ले थुआढ़े नै गल्ल कीती ही कि अज्ज असें तुसेंगी मोख रोग और पशुएं दा टीकाकरण जेह्ड़ा होंदा, उस सरबंधै च जानकारी देनी ऐ। और एह् गल्लबात कीती दी ऐ टैलीफोन राहें असें डाक्टर हर्ष कुमार शर्मा हुंदे कन्नै। सुनो तुस। डाक्टर साहब, मता हारा स्वागत थुआढ़ा। शुक्रिया जी, शुक्रिया। जी। सारे किसान भैन भ्राएं गी मेरा नमस्ते। साढ़े जिमींदार जेह्ड़ा माल बच्छा उ'नें रक्खे दा होंदा, ओह्दा जिमींदार भ्राएं दा उत्तम धन होंदा, उं'दी आजीविका दा मता हारा दारोमदार इस माल बच्छे पर होंदा। और अजकल ते इस गल्लै पर बी जोर दित्ता जा'रदा जे जिमींदार भ्राऽ न जेह्ड़े, ओह् अपना लौह्का मुट्टा डेयरी घर बी रक्खन, पर जेह्ड़ियां इसलै परिस्थितियां न, उं'दे कन्नै बी साढ़े जिमींदार भ्राऽ निब्बड़ै करदे न। और तुस इक विशेषज्ञ होने दे नाते साढ़े जिमींदार भ्राएं गी केह् सलाह देगे भई इ'नें परिस्थितियें गी दिखदे होई किस चाल्ली कन्नै ओह् अपने माल बच्छे दी दिक्खभाल करन? जी डाक्टर साहब। में सारें कोला पैह्लें एह् आखना चाह्न्नां कि इसलै जेह्ड़ी महामारी दा दौर चला दा ऐ, इंसानें दे बिच जेह्ड़ी एह् महामारी फैली दी ऐ कोविड-19 बमारी पूरी दुनिया च, ते में अपने किसान भ्राएं गी सारें कोला पैह्लें इ'यै मैसेज देगा कि तुस राही बाही दा कम्म करा दे ओ, तुस माल बच्छे डंगर दिक्खा दे ओ, लेकिन अपनी जान होग, जान है ते जहान है। अपनी जान ठीक होग, नरोई होग, तुस डंगरें गी शैल करियै दिक्खी सकदे ओ। ते तां करियै एह् ऐ कि एह् ह्यूमन टू ह्यूमन ट्रांसमिशन ऐ, इक बंदे तो दूए बंदे च एह्दा, इस बमारी दा फैलाव होआ दा ऐ कोविड-19 दा। ते में उ'नेंगी इ'यै सलाह देना चाहगा सारें कोला पैह्लें सारे किसान भैन भ्राएं गी कि अपना मास्क पाइयै जाना, जां अगर थुआढ़े कोल गमछा ऐ, जि'यां साढ़े प्राइम मिनिस्टर साहब आखदे, ओह् आपूं बी पांदे न, ते गमछा अपने पाई लैओ, जेह्दे कन्नै थुआढ़ा नक्क मूंह कवर र'वै। ते बाकी जिसलै तुसें कम्म काजा पर निकलना ते हत्थें गी अपने साबन कन्नै शैल करियै धोई लैओ, ते फ्ही कम्म काज करियै जिसलै घर बापस आना ते तां बी ओह् शैल हत्थ साबन कन्नै धोई लैन। ते अगर साबन नेईं ऐ, अगर कोई सैनिटाइजर ऐ उं'दे कोल, अजकल सैनिटाइजर बी मार्केट च मिला दे न, ते ओह्दे कन्नै बी हत्थ साफ करी लैन। ते बाकी जिसलै खेतरें च कम्म करना जां डेयरी फार्मिंग, पोल्ट्री फार्म उप्पर जां कुतै बी तुसें फार्म उप्पर कम्म करना, ते एह्दा खास एह्तियात रक्खना कि बिल्कुल कन्नै जुड़ी जुड़ियै तुसें दो बंदे, त्रै बंदे, चार बंदे किट्ठे होइयै कम्म नेईं करना, थोह्ड़ी सोशल डिस्टेंसिंग रक्खनी, जेह्ड़ा कि साढ़े मिनिस्ट्री ऑफ होम अफेयर्स ने बी स्टैंडर्ड ऑपरेटिव प्रोसीजर दित्ते दे न, ओह्दे तैह्त गै चलना। गौरमैंट ऑफ इंडिया दे जेह्ड़े गाइडलाइंस न, तां कि तुसें इस बमारी कोला बचाव रक्खी सको तुस अपना। जी, जी। हून फ्ही जि'यां अस गल्ल करै करने आं कि जेह्ड़ा पैह्ला समां हा डाक्टर साह्ब, ओह्दे च ते एह् हा ना भई घरै दे गै बछरूट पाली लैने, घरै दियां बैड़ियां पाली लैनियां, ते ओह् जिमींदार भ्राऽ केईं बारी आई गेई बी करी ओड़दे हे माल बच्छे दी। पर हून जद के जेह्ड़ा माल बच्छे न, साढ़े डंगर न, बड़े बड़े मैंह्गे, बड़ी बड़ियां कीमतां न इंदियां, और खास करियै दुधारू डंगरें दी गल्ल करचै ते गवां ते उ'आं गै बड़ियां बड़ियां मैंह्गियां, लक्खें च इंदी कीमत ऐ इस बेल्लै। केह् सलाह देगे इक एक्सपर्ट होने दे नातै कि किस चाल्ली कन्नै जिमींदार भ्राऽ माल बच्छे दा ध्यान रक्खन, और खास करियै दुधारू माल ऐ जेह्ड़ा साढ़ा, भामें ओह् गवां न जां मेहियां न, किस चाल्ली उंदी दिक्खभाल करनी लोड़दी? दिक्खो जी, एह् जेह्ड़ा हून इसलै टाइम चला दा ऐ, हून अस इसलै गर्मी दा मौसम ऐ बड़ा ज्यादा, और एह्दे बाद फिर बरसांत आनी ऐ, ते ओह्दे बाद फिर साढ़ा सर्दी दा मौसम जेह्ड़ा साढ़े इलाके च इस सीजन दे साइकिल इ'यै दे न। ते ओह्दे स्हाबै कन्नै इसलै जेह्ड़े डेयरी दे जानवर न, ज्यादातर लोकें क्रॉस ब्रेड एनिमल रक्खे दे न, जर्सी गवां होई गेइयां, हॉलस्टीन फ्रीजियन ब्रेड गवां होई गेइयां, और एह् गवां ज्यादातर ठंडे इलाके दियां गवां न जेह्ड़ियां इत्थै लोकें रक्खी दियां न। ते मेरा इ'यै सलाह ऐ उ'नें सारें कि इक ते सारें कोला पैह्लें तुसें गर्मी दा जेह्ड़ा स्ट्रेस ऐ, एह्दे कोला बचाऽ करना इ'नें सारे डंगरें दा। कोशिश करनी कि इ'नेंगी ठंडे इलाके च कोई बूह्टे दे ख'ल्ल ब'न्नना जां कोई ऐसी जगह जित्थै डायरैक्ट धुप्प निं पवै इं'दे उप्पर। ते अगर कोई अच्छा साढ़ा सौखा जेह्ड़ा फार्मर ऐ, डेयरी फार्मर, ओह् इ'नेंगी कूलर बी लाइयै देई सकदा जां अच्छे ठंडे इलाके च ठंडी जगह इ'नेंगी बठाना, तां कि इं'दे पर स्ट्रेस निं आ। क्योंकि अगर स्ट्रेस नेईं आग ते थुआढ़ी जेह्ड़ी मिल्क प्रोडक्शन ऐ, दुद्ध दी जेह्ड़ी पूरी क्वांटिटी ऐ, ओह्दे उप्पर कोई असर निं पौग। ते एह् बड़ा खास ध्यान रक्खना इसलै गर्मियें दे दिनें च। ओह्दे बाद एह् ऐ कि हून अग्गें बरसांत आ दी ऐ, ते बरसांत कोला पैह्लें मेरा एह् मन्नना ऐ कि जेह्ड़े साढ़े डेयरी फार्मिंग दे बिच लोक न, उ'नें अपने जानवरें गी डीवार्मिंग जरूर कराई लैनी, क्योंकि इ'नें दिनें केह् होंदा कि ज्यादातर पेट दे कीड़े जां चमड़ी दे उप्पर केईं जरासीम न, तो साढ़ी चमड़ी दी बमारियां पैदा करी ओड़दे न डंगरें च, जां पेट दे अंदर ऐसी बमारियां पैदा करी ओड़दे न। डीवार्मिंग जरूर करानी, सो that कि थुआढ़ा जेह्ड़ा डंगर ऐ, ओह्दी दुद्ध दी प्रोडक्शन घट्ट निं होऐ, ओह्दी सेह्त उप्पर कोई असर निं पवै, और सारें कोला ज्यादा जरूरी चीज। बाकी रेही कुछ वैक्सीनेशंस, कुछ ऐसी बमारियां न कि जेह्दे खलाफ वैक्सीन्स बनी दियां न, ते डिपार्टमेंट ऑफ एनिमल हस्बेंड्री बी ग्राएं ग्राएं जाइयै अपने जित्थै बी उंदियां लोकल वेटनरी डिस्पेंसरियां न, उ'नें जेह्ड़े डाक्टर न, उंदे थ्रू ओह् वैक्सीनेट करदे न जानवरें गी, तां कि उ'नें बमारियें दी आउटब्रेक्स निं होन। जी, जी। ते जेह्ड़े प्रोडक्टिव जानवर न, ओह् मतलब अफेक्टेड निं होन ते प्रोडक्शन उप्पर असर निं पवै। इस टीकाकरण च डाक्टर साहब, केह्ड़ियां-केह्ड़ियां बमारियां आई जंदियां न, जि'यां कि मोखर दा अस मता दिक्खने आं? जी, जी, एह् दिक्खो जी, एह्दे च जेह्ड़ियां मेन इंपार्टेंट बमारियां न, ओह्दे बिल्कुल तुसें ठीक आखेआ, मोखर जेह्ड़ी ऐ, बड़ी इंपार्टेंट बमारी ऐ। और इस बमारी च अक्सर केह् ऐ कि इक जानवर कोला दूए जानवर च बड़ी जल्दी फैली जंदी ऐ। जि'यां कि हून अस कोविड च दिक्खने आं कि इंसानें दे बिच कोविड बमारी, कोविड-19, इकदम फैली जंदी ऐ ड्रापलेट इन्फेक्शन दे थ्रू। जी, जी। ताइयें अस मास्क पान्ने आं कि एह् इन्फेक्शन नेईं होऐ। ते इ'यां गै जेह्ड़ी एफएमडी मोखर बमारी ऐ, एह्दा बी जानवरें दे बिच बड़ी जल्दी फैलाव होई जंदा। अगर किट्ठे जानवर बन्ने दे होन तुसें, इक बी डंगर गी मोखर होआ ते समझी लैओ कि बाकी डंगरें गी होने दा चांस 90% होई जंदा। ते मेरी इ'यै सलाह ऐ कि जिसलै थुआढ़ा कोई कट्टू बच्छू 4 म्हीने दा होंदा ऐ, 4-5 म्हीने दा, ते उसी तुसें इस बमारी दे खलाफ जेह्ड़ी टीकाकरण ऐ, ओह् जरूर कराई लैना। और साढ़े एनिमल हस्बेंड्री दे जेह्ड़े डाक्टर न, जां उं'दा जेह्ड़ा पैरावेट स्टाफ ऐ, ओह् बी ग्राएं ग्राएं जाइयै, घरें घरें जाइयै ते वैक्सीनेशन प्रोग्राम चलांदा ऐ, तां जे मोखर दी बमारी जेह्ड़ी ऐ, एह्दा फैलाव निं होऐ, एह्दी आउटब्रेक्स निं होन। जी, जी। एह् मेरा किसान भ्राएं गी खास सलाह ऐ कि इस बमारी दे खलाफ जेह्ड़ा टीकाकरण चला दा ऐ, ओह् तुसें बिल्कुल अपना रूटीन च टीके लोआने और कोई किसे किस्म दा कोई बैह्म निं रक्खना कि एह्दे कन्नै गर्मी होंदी ऐ जां कुछ साढ़े डंगर गी कोई साइड इफेक्ट होग, ऐसा कुछ निं ऐ। इ'नें बड़ी अच्छी कंपनीज न, उंदियां बनाई दियां एह् वैक्सीन्स न, ते स्पैशली मोखर दी जेह्ड़ी एह् जरूर टीकाकरण करना। और एह्दे अलावा जि'यां इक हैमरेजिक सेप्टिसीमिया करियै बमारी ऐ, जी, जी। ओह्दे खलाफ बी वैक्सीन बनी दी ऐ, क्योंकि एह् बमारियां जिंदे में नांऽ लैना, इंदी आउटब्रेक्स होंदियां न। जि'यां हून कोविड-19 दी पूरी दुनिया च आउटब्रेक होई दी, इ'यां गै इंसानें दे बिच, जानवरें दे बिच बी जेह्ड़ियां कुछ ऐसी बमारियां न कि अगर ओह् उंदा इक जानवर गी होई ते ओह्दे कन्नै होई सकदा ओह् पूरे डंगर जेह्ड़े अग्गें पिच्छें बन्ने दे, ओह् सारे दे सारे लपेट च आई जान। अगर कुसै डेयरी फार्मर दा 100 डंगरें दा फार्म ऐ ते होई सकदा ओह्दा बेचारे दा लक्खें करोड़ें च नुकसान होई जा। ते तां करियै एह्दी बड़ी जरूरत होंदी कि इ'नें बमारियें दे खलाफ जेह्ड़ी वैक्सीन ऐ, ओह् तुस टाइमली लोआई लैओ। ते में गल्ल करा दा हा हैमरेजिक सेप्टिसीमिया। जी, जी। एह् बमारी जेह्ड़ी ऐ, एह् बी ज्यादातर एह् बरसांती दे दिनें च एह्दी आउटब्रेक्स दिक्खी गेई ऐ। एह् अगर इ'नें दिनें बमारी फैली जा ते काफी ज्यादा फैली जंदी, केईं बारी बड़े डंगरें च आई जंदी। ते एह्दे च बी इ'यै कि जेह्ड़े बच्छू कट्टू थुआढ़े 6-6 म्हीने दे न, उ'नेंगी तुसें पैह्ली डोज देई ओड़नी। फ्ही साला साला बाद तुस उसी डोज गी रिपीट करी सकदे ओ, जिसी अस आखने आं बूस्टर डोज। ते ओह् बी अगर जि'नें इलाकें च तुसें पता कि गलघोटू दी बमारी जां एह् हैमरेजिक सेप्टिसीमिया, एह्दा बार-बार एह्दा प्रकोप होआ दा। इ'यां गै इक बमारी ऐ ब्लैक क्वार्टर। जी, जी। ब्लैक क्वार्टर बमारी जेह्ड़ी ऐ, एह् बी अक्सर असें दिक्खेआ कि साढ़े जेह्ड़ा इलाका ऐ, जम्मू इलाका, बिच-बिच एह्दे बी केस आंदे न। ते एह्दी बमारी दे खलाफ गै वैक्सीन बनी दी ऐ। ते ओह् बी वैक्सीन जेह्ड़ी ऐ, एह् 6 म्हीने दे जेह्ड़े कट्टू ते बच्छू न, इ'नेंगी जरूर लोआनी चाहिदी। क्योंकि एह् जेह्ड़ियां ऐसियां बमारियां न कि अगर एह् इक बारी लग्गी जान ते डायरैक्ट थुआढ़ा लक्खें दा जेह्ड़ा जानवर लैते दा, डेयरी जानवर, ओह्दी मिल्क प्रोडक्शन उप्पर डायरैक्ट इफैक्ट पौग। इ'यां गै ब्रुसेलोसिस बमारी ऐ। जी, जी। ते ब्रुसेलोसिस जेह्ड़ी ऐ, एह् इक ऐसी बमारी ऐ कि एह् जानवर कोला इंसान च बी बड़ी जल्दी फैली जंदी। तो इसी अस आखने जूनोटिक डिजीज, जी। जूनोसिस आखने, जेह्ड़ी जानवरें कोला इंसानें जां इंसानें कोला जानवरें च बी बमारी फैली सकदी। एह् जेह्ड़ी बमारी ऐ, इस बमारी च बी केह् होंदा कि ज्यादातर जेह्ड़ा प्रैगनेंट डंगर होंदा, जेह्ड़ा सूने आह्ला डंगर होंदा, ओह् त्रोई जंदा केईं बारी, ओह् लास्ट स्टेज च ओह्दा अबार्शन होई जंदा। ते तां करियै एह्दे च बी वैक्सीन बनी दी ऐ। ते ओह् वैक्सीन 4 तो 8 म्हीने दे जेह्ड़े कट्टू होंदे न, छोटे काफ, उ'नें, स्पैशली फीमेल काफ जेह्ड़े न, उ'नेंगी वैक्सीनेशन जरूर कराई ओड़नी एह्दे खलाफ, ब्रुसेलोसिस बमारी कोला बचाऽ र'वै उं'दा। ओह्दे बाद फ्ही साला साला च तुस टीका लोआई सकदे। डाक्टर साहब, एह् ऐ कि जेह्ड़ा साढ़ा मैह्कमा एनिमल हस्बैंड्री ऐ, उं'दे आह्ले पास्सेआ इक मुहिम बी होंदी होनी ऐ कि ग्रां-ग्रां जाइयै, हर पंचायत च जाइयै ते एह् टीकाकरण पैह्ले गै होई जा, तां जे बमारी होऐ गै नेईं और जिमींदार भ्राएं गी नुकसान नेईं ठुआना पवै। बिल्कुल, बिल्कुल। दिक्खो जी, एह् जेह्ड़ा टीकाकरण ऐ, एह् इक, इसी अस आखने आं national control programme. National control programme दे तैह्त डिफरेंट डिफरेंट जेह्ड़ियां नोटिफाइड बमारियां न, मतलब आखने दा कि जेह्ड़ियां ऐसियां बमारियां जेह्ड़ियां बड़ी जल्दी फैलदियां न डंगरें दे बिच, ते जेह्ड़ियां इवन डंगरें तो इंसानें च बी फैलदियां न, इस टाइप दी बमारियें दे, कुछ बमारियें दे खलाफ जेह्ड़ियां वैक्सीन बनी चुकी दी ऐ। ते ओह्दा जेह्ड़ा एनिमल हस्बैंड्री बी घर घर जाइयै, ग्राएं च जाइयै फॉलो अप करदे न ओह्, और प्रॉपर तरीके कन्नै वैक्सीनेट करदे न सारे डंगरें गी। ते मेरा आखना कि इ'नें वैक्सीनेशन गी तुसें जरूर फॉलो करना, इं'दा प्रोटोकॉल, जि'यां जि'यां जिस जिस टाइम उप्पर जेह्ड़े थुआढ़े लोकल वेटनरी डाक्टर न, जि'यां तुसें सलाह देन, ते उस सलाह दे स्हाब कन्नै तुसें अपने डंगरें गी टीकाकरण जरूर कराना। एह्दे च कुछ पैरासिटिक बमारियां बी हैन, जि'यां थिलेरियोसिस ऐ, फिर कुछ इक एंथ्रैक्स बड़ी जानलेवा बमारी ऐ। हालांकि एह्दे केस घट्ट न साढ़े इलाके च, एह् ख'लके इलाके च जां कोस्टल इलाके, जिद्धर समुद्री इलाके न, ज्यादा पाई जंदी ऐ, बट फिर बी एह् बड़ी जानलेवा बमारी ऐ ते एह्दे खलाफ बी वैक्सीन बनी दी ऐ। ते मेरा किसान भ्राएं गी एह् ऐ कि वैक्सीन तुसें जेह्ड़े खतरनाक बमारियां न, इं'दे खलाफ जेह्ड़ी वैक्सीन, टीकाकरण ऐ, ओह् जरूर कराई लैना। जी। एह्दे च 4 म्हीने दा कट्टू जां बच्छू होऐ ते जी, जी। डाक्टर साहब, जि'यां तुस गल्ल करा दे गै ओ, ते केईं बारी साढ़े जिमींदार भ्राऽ एह् बैह्म करदे न कि दिक्खो जी, साढ़ी गौ जां मैंह् जेह्ड़ी ऐ, एह् गब्भन ऐ, सूने आह्ली ऐ, ते अगर इसी टीका लोआगे तां एह्दे पर कोई माड़ा असर होई सकदा ऐ, जां दुद्ध देने आह्ला डंगर ऐ ते टीका लोआगे ते दुद्ध घटाई जाग, सकाई जाग। ना, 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 बिल्कुल, एह् बिल्कुल मिथ ऐ, इक एह् बैह्म ऐ लोकें दा। एह् ऐसा कुछ निं ऐ, लेकिन इन्नी मेरी जरूर सलाह ऐ उ'नें सारे किसान भ्राएं गी कि कोशिश एह् करनी कि जिसलै थुआढ़े डंगर दा सूने दा टाइम I जा, ओह्दे कोला घट्ट तो घट्ट बी 1-2 म्हीना पैह्लें वैक्सीनेशन कराई लैनी। जिसलै 1.5-2 म्हीने कोला घट्ट टाइम रेही जा ते उसलै कोशिश करनी कि उसलै वैक्सीनेशन नेईं करानी, उसलै थोह्ड़ा रुकी जाओ तुस, 1.5-2 म्हीना पैह्लें कराई लैओ वैक्सीनेशन, ते जां फिर थोह्ड़ा तुस बाद च जिसलै सूई जंदा थुआढ़ा डंगर, थोह्ड़ा रिकवर करी जंदा, ते उसलै लोआई लैओ। क्योंकि अक्सर जेह्ड़ा डंगर स्ट्रेस च होऐ, मतलब तनाव च होऐ, उसलै वैक्सीनेशन प्रोग्राम जां वैक्सीनेशन दा जेह्ड़ा शेड्यूल ऐ, उसी थोह्ड़ा तुस अग्गें पिच्छें करी सकदे ओ। जी, तां कि थोह्ड़ा डंगर जेह्ड़ा ओह्दे उप्पर मता स्ट्रेस निं आवै, ते स्ट्रेस अगर तनाव च आग ते ओह्दे कन्नै ओह् दुद्ध दी प्रोडक्शन जी। जी। डाक्टर साहब, साढ़े केईं बारी जिमींदार भ्राएं जि'यां गोका माल बी रक्खे दा, म्हेरू बी रक्खे दा, द'ऊं चार भिड्डां बक्करियां बी होई सकदियां, जां कुसै ने ओह् हैल बगैरा सज्जै खब्बै ढोने आस्तै घोड़े बी रक्खे दे होंदे जां बैंतर रक्खे दे होंदे। इ'यां अगर एह् सारे अलग-अलग डंगर कुसै ने रक्खे दे ते कोई बमारी अगर औंदी ऐ ते ओह् इक दूए दी लागै कन्नै सभनें गी फैली सकदी ऐ? बिल्कुल, कुछ बमारियां ऐसियां न कि ओह् इक दूए, अगर दो त्रै टाइप दे डंगर रक्खे दे, कोई घोड़ा बी रक्खे दा, भिड्ड बी रक्खी दी, बी रक्खी दी, ते अपने डेयरी दा जानवर, गौ होई गेई, मंझ होई गेई, एह् बी रक्खी दी। ते केईं ऐसी बमारियां न, जि'यां में हून ब्रुसेलोसिस दी गै गल्ल करा दा हा, एह् इस टाइप दी बमारी ऐ कि सदा एह् सारे डंगरें, जिन्ने बी बक्खरे बक्खरे किस्म दे डंगर न, उं'दे सारे च गै इन्फैक्शन एह्दा होई गेआ। ते तां करियै एह् खतरनाक बमारियां मन्नियां जंदियां। इ'यां गै होर बी बड़ी बमारियां, थुआढ़ी रेबीज गै लाई लैओ। रेबीज बमारी च जानवरें दी ते गल्ल छोड़ो, एह्दे च जि'यां में गल्ल करा दा हा कि ब्रुसेलोसिस दे बिच बी ते रेबीज दे बिच बी केईं बारी डर रौंह्दा कि थुआढ़े इंसान जेह्ड़े घर आह्ले लोक न, बच्चे न, बुड्ढे स्याने जां जेह्ड़े लोक दिक्खा दे न डंगरें गी, उ'नें बी इं'दा इन्फैक्शन होई सकदा। ते एह्दा खास एह्तियात बरतना बड़ा जरूरी ऐ, साफ सफाई रक्खना बड़ी जरूरी ऐ, तो जेह्दे कन्नै कि थुआढ़ा बी बचाऽ र'वै ते बाकी डंगरें दा बी। ते डंगर च बी एह् कोई लक्षण बमारी दे लग्गा दे, उस डंगर गी सारें कोला पैह्लां तुसें फौरी जेह्ड़ा उसी बाकी जेह्ड़े थुआढ़े नरोए डंगर न, उं'दे कोला उसी बिल्कुल अलग करें। उसी ओह्दी पुरली बी अलग करी ओड़नी, ओह्दा पानी पीने आह्ला सिस्टम बी अलग करी ओड़ना, तां कि बाकी डंगरें च ओह्दा इन्फैक्शन। जी डाक्टर साहब, इस जानकारी आस्तै थुआढ़ा बड़ा बड़ा शुक्रिया। हर्ष कुमार शर्मा होर असेंगी जानकारी देआ 'रदे हे। और एह् जेह्ड़ियां गल्लां होंदियां न, इ'नेंगी चेता रक्खना लोड़दा। हून इ'यां करचै जिमींदार भ्राओ, इक लोक गीत सुनवाचै तुसेंगी सीमा अनिल सैगल होरें गाए दा, और एह्दे च बड़ियां शैल गल्लां न जिंदा जिक्र होए दा। आओ सुनचै लोक गीत। मंदा नेईं बोलना वो, बुरेआ नेईं बोलना, मंदा नेईं बोलना वो, बुरेआ नेईं बोलना, करी लैनी मनै दी मौज कैंता, ओ जूड़ा किंजो डोलना, ओ बुरा नेईं बोलना। लोकगीत तुसें सुनेआ, सीमा अनिल सैगल होर गा करदियां हियां। ते हुन समां बी होआ 'रदा, रोशन गी देओ आज्ञा। चंगा जी, फ्ही जै हिंद जी। किसानवाणी प्रोग्राम दे इस भाग दे प्रायोजक हे कृषि ते किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार।